मैं आपके सामने एक ऐसी कविता सुनाने जा रहा हूं। कन्या भ्रूण हत्या है एक बहुत बड़ा महापाप। धरती पे, दुनिया में जो काम औरत कर सकती है, पुरुष तो सोच भी नहीं सकता। औरतों ने जो जो त्याग और बलिदान दिए हैं, वो इस कविता के माध्यम से मैं आपको बताऊंगा। इस बुराई का वास्तव में यदि कोई दोषी है तो माँ और बाप है। बेटे की चाह में 2-3 महीने की बेटी को गर्भ में ही मरवा देते हैं। इससे बड़ा पाप शायद हो नहीं सकता। और मेरे को जहाँ भी कहीं स्कूल में कहीं मौका मिलता है तो भाई मैं ये कविता जरूर सुनाता हूँ। यदि एक भी दंपति ने इस पर अमल कर लिया तो मैं अपनी इस कविता लिखने को सार्थक समझूंगा। और मेरा हौसला भाई, बीच में मत बजाना ताली, लास्ट की लाइन आए ना तब मेरा हौसला बढ़ा देना। जरा इस पर गौर से सुनना, ध्यान से। अब एक 2, 3, 4 महीने की अजन्मी बेटी का दोष तो क्या है, हैं? फिर भी। रहे मार गर्भ में बेटी ने, रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? एक अजन्मी बेटी के भाव इन चार लाइनों में। हे माँ मेरी ना मारे तेरी, हे माँ मेरी ना मारे तेरी, गर्भ से बेटी रही पुकार। सूं अजन्मी मेरा दोष नहीं, रही फिर भी माँ तू जुल्म गुजार। बाहर गर्भ से आवण दे माँ, मैं भी देखूं यो संसार। तेरी मासूम लाडली बेटी ने माँ चाहिए तेरा दुलार। रही मांग गर्भ से बेटी प्यार, रही मांग गर्भ से बेटी प्यार, हे दे दे जननी माई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। तू दे के जन्म देख मेरी माँ, तू दे के जन्म देख मेरी माँ, तेरा जग में नाम करूंगी। करूं पढ़ाई और सेवा तेरी, घर का भी मैं काम करूंगी। देश की शान बढ़ाऊं री माँ, ऊंचा इसा मुकाम करूंगी। संग जिसके हो संजोग मेरा, मैं समझ के राम वरूंगी। कहूं बात गर्भ से नहीं फिरूंगी, कहूं बात गर्भ से नहीं फिरूंगी, तेरी कर दूं मन की चाही। रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? अनुसुईया सीता सावित्री की, अनुसुईया सीता सावित्री की, माँ जाणे जगत कहाणी ने। पन्ना धाए पद्मनी तारा, जग जाणे दमयंती राणी ने। अरे कुर्बानी देई देश के खातर, कुर्बानी देई देश के खातर झांसी आली राणी ने। देई भेज निशानी शीश काट के, देई भेज निशानी शीश काट के, जंग में हाडी राणी ने। हे माँ सुन बेटी की वाणी ने, हे माँ सुन बेटी की वाणी ने, के दया नहीं तनै आई। रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? अब ये महापाप रुक्या नहीं तो उसके दुष्परिणाम आज आपके सामने आ रहे हैं, आज आपके सामने आ रहे हैं। कहीं बिहार, एमपी, यूपी से, हैं, बच्चों के लिए बहुएं मोल ल्याणी पड़ रही हैं। यदि ये बुराई रुक जाती तो ये नौबत नहीं आती। कहे रमेश कोच गर्भ में बेटी हत्या, कहे रमेश कोच गर्भ में बेटी हत्या, पाप समझ ल्यो भारी रे। ना गर्भ में बेटी मरवाइयो, तुम सुनो सभी नर नारी रे। ना गर्भ में बेटी मरवाइयो, तुम सुनो सभी नर नारी रे। ये रह जाएंगे लाल कंवारे थारे, ये रह जाएंगे लाल कंवारे थारे, हो जाएगी लाचारी रे। अर बहू का मुखड़ा देखण ने फिर तरसेगी महतारी रे, बहू का मुखड़ा देखण ने फिर तरसेगी महतारी रे। या बाप ने बेटी प्यारी रे, हो बहन ने प्यारा भाई। ये मात पिता बेटी के प्रति क्यों बन गए अन्यायी? रहे मार गर्भ में बेटी ने, ये बन के बजर कसाई। आपका बहुत बहुत धन्यवाद, मेरी बात को ध्यान से सुना। मेरी कोई मजबूरी है, इसलिए माफी देना। फिर कभी मौका मिला तो फिर।